सुनो हम नमस्कार प्रणाम भाई लोग। तो का हाल बा? तो फिर से हम बात करे वाला बानी आज नीलकमल भैया जी के बारे में। जौन गाना लेके आइल बड़न बहुत ही बेहतरीन गाना बा भाई लोग। गाना आते ही यूट्यूब म्यूजिक सेक्शन में ट्रेंडिंग नंबर 11 पर ट्रेंड हो रहा था भाई लोग। तो रउआ लोग इनसे बता दी कि गाना के बोल का बा। तो चली स्टार्ट करत तनी। मिल गईल बहल भर से धोखा, मन भइल बहवे आलू के चोखा। मिल गइल बालो भर से धोखा मन भइल। तो भाई लोग ई गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी, म्यूजिक डायरेक्टर शुभम राज जी बानी, जौन काफ़ी अच्छा म्यूजिक बनावेनी। अगर रउआ सबके ई गाना नहीं मिलत तो यूट्यूब पर सर्च करी लो, माल निकल गई जाली। ई गाना वायरल भोजपुरी चैनल पाइल बा, सर्च करके सुन सकतानी लो। अगर ई गाना नहीं मिलत तो हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, तो भाई लोग वहाँ भी जाके सुन सकता रहो। आ जितना भी नीलकमल भैया जी के फैन बाड़ा लो तो वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट। आ वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो वीडियो के शेयर भी कर दलो। नीलकमल भैया बहुत ही अच्छा कलाकार हुवन, बिना कंट्रोवर्सी और बिना विवाद के इनकर गाना ट्रेंडिंग में चलते रहेला। आ जौन भी गाना आवेला भाई लोग ब्लास्ट कर जाला। तो रउआ सबसे हम जाते जाते अपन परिचय बता दी। हम शायरमैन नारायण निराला। जौन भी गाना भाई लोग ट्रेंडिंग में आवेला वो गाना पर हम चर्चा करेनी। और अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो तो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर लो। और बर्थडे भी विश करा के चाहता रहो तो कमेंट कर लो। तार लोगन के नाम के शायरी और बर्थडे हम बना के अपना यूट्यूब पर डाल देम। तो यहीं पर अपन वीडियो को समाप्त करत तनी। फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।